अबे चोर चंडा कुकुर मंदिर बाहर रही ढोल बजेबा लोक मंदिर भीतर को प्रवेश करने को साहस कलु केमती बे आज हूँ मो पुअर बाहागर मुझे आज छाड़देली द्वितीय थर एमती भूल गले 700 चाबुक प्रहार तो पिठी रे प्रहार करा साड़ी कांटे निआरा लगी गला तो सेति भाई अमंगल सूचना भाभी दीपटा को मुली भाई देली बाबू ना तू ब्राह्मण ज्योतिष होबे पहिला निआटा लगी गला भाबिली अमंगल सूचना दीप मारिबी तंडिया चौका तो मेले की पड़ी मते क्षमा कर दियो एई तरक मोर भूल हे गला मते क्षमा कर दियो हां तो आउ भूल हेबोनी एमिति बारंबार भूल करू देबो क्षमा मागी न देबो गला तो सारे এই ছোট লোক গুড়াকে উপর দাও দেলে এমানে এমিতি বারংবার ভুল করি এমানଙ୍କୁ উত্তম মধ্যম দরকার এইটা ও দো ভাই সে সত্যতা বল ইয়া পরে যদি এমিতি কেবে ভুল হুয়ে সেদিন জানিবো মু সারা কেড়ে দিয়াটা এ সেমিতি কেমিতি হবো তাকো এমিতি পনিশমেন্ট দিওনি যেমিতি সে সারা জীবন মনে রাখিব না মানতি কৌনাহান্তি তুমি কেমিতি ভাবি পাইল এইটাকে মুই এবে এমিতি নাম দেবি তাকু কিছু সময় পরে ঝটকা লাগি না সে কিছু কহি পারিব না কান্দি পারিব এইও সে কথা তো মু জানিছি ওইও সবুর সূত্রধর পরা মু মতে কি অছপা মু কହୁছি বর্তমান ভুলর পনিশমেন্ট কথা মহান্তি তুমি কেমিতি ভাবি পারুছ মুই এইটাকে বিনা শাস্তিরে ক্ষমা করি দেলি এইটা আজি দিন সারা এইটি ঢোল বজাইব যেতবেলে যে মু ন কইছি ইতা ঢোলটা বাজি আমার কহিবা আগরু যদি তা ঢোলটা বন্ধ হয়ে যায় ঈশ্বরাটা মরিব ইয়ে হই না বাস আরে ঢোলিয়া পিলা তোর এতে সাহস তোরা মন্দির ভিতরକୁ বসি যাব আবে পচা পচা বেশ ঢোল তো ঢোলর বাজা শুনি লোকে কহিবে রাজা ঘরে ঢোল বাজুছি আবে বজা বজা সে ঢোলকু বেহিব বজাবে আজি ঢোল বাজিব বজা আজি এমিতি ঢোল বাজিব যে কে রজা উয়াসটা কম্পি উঠিব আজি পরা রজা পুଅ বাহাঘର আজি ମୋ ଦେହରେ ଯେତିକି ବଳ ଅଛି ମୁଁ ଆଜି ଏ ଢଳରେ ସାରିଦେବି ହଁ ସାରିଦେବି ମୋ ଢଳ ମାର ଶୁଣି ଏମିତି ବେଦିରୁ ଚାଲି ଆସିଲେ ଯେ ଆରେ ଲୋକେ ଦେଖିଲେ କଣ କହିବେ ଜାଣିଛ ମେଂସା ଆମ ସାହିରେ ରାଣୀ ବୋଲି ଗୋଟେ ଝିଅ ରହୁଥିଲା ସିଏ ମୋର ଏମିତି ଢଳ ମାର ଶୁଣି ପାଗେଳି ପରି ନାଚି ନାଚି ଚାଲି ହେଲେ ମୋର ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଭୁଲ ପାଇଁ ସିଏ ମୋ ଠାରୁ ଏତେ ଦୂରକୁ ଚାଲିଗଲା ଯେ ଆଉ ଫେରି ଆସିଲାନି ମେଂସା ଆପଣ ଏତେ ଚମକି ଉଠିଲେ ଯେ ଆରେ ଆପଣ କିଏ ସତ କୁହନ୍ତୁ ମେମ୍ସା ଆପଣ କିଏ ତମକୁ ଏ ଢୁଲିଆ ରତନର ନିୟମ ତମ ପରିଚୟଟା ଦିଅନ୍ତୁ
ମତେ କିଛି ନ କହିଦେଲୁ ତୋର ସେ ହସ କାନ୍ଦଣା ଦୁଇଆକୁ ଦେଖି ମୁଁ ଠିକ ଜାଣିପାରୁଛି ହେଲେ ରାଣୀ ତୁ ମତେ ଏତେ ଶୀଘ୍ର ଭୁଲିଗଲୁ କେମିତି? ରତ୍ନା ଭାଇ ତମେ କଣ ମୁଁ ଭୁଲି ପାରିବି ମୁଁ କାହିଁକି ନା ତୁ ପରା ହଉଛୁ ମୋ ଛାତିର କଲିଜା। ତୁ ରତ୍ନା ଭାଇ ଗୋଟେ ମଣିଷର ଗୋଟେ ହାତ କଟିଗଲେ ସେ ବଞ୍ଚି ଯାଇପାରେ, ଗୋଟେ ଆଖି ନଷ୍ଟ ହେଇଗଲେ ସେ ବଞ୍ଚି ଯାଇପାରେ, ହେଲେ କଲିଜା ବିନା ସେ କଣ ବଞ୍ଚି ପାରିବ? ହେଲେ ବାହାଘର ଆଉ ଏ ବଧୁ ବେଶ ସବୁ ମୋ ଭାଇ କେଇଟା ଟଙ୍କା ପାଇଁ ସେ ମତେ ରାଧା ଘରେ ବିକ୍ରି କରି ନେଇଛି। ଆସୁଥିବା ଇଲେକ୍ସନରେ ପରେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ସଂରକ୍ଷିତ ଅଛି, ଆଉ ସେମାନଙ୍କ ଇଶାରାରେ ମୁଁ କୁଆଡେ ବିଧାୟକ ହେବି। ରାଣୀ ତୁ ଏ ଘାତକର ଅର୍ବଳି ଭିତରେ ବଳି ପଡ଼ିଗଲୁ ନା? ତତେ ଏଠି ସେମାନେ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦେବେନି, ପ୍ରତିଦିନ ତତେ ଛଟପଟ କରି ମାରିବେ। କିଛି ହବନି ମୋର, କାହିଁକି ନା ମୋ ପାଖରେ ପୁରା ତୁ ଅଛ। କୋଉ ସମ୍ପର୍କ ଭୁଲିଯିବି ମୁଁ ରତ୍ନା ଭାଇ। प्रेमिका सह चोरा प्रियति करुछि सुंदर अति सुंदर ओहो मु ताको छाड़ देले तू ताको कुंडेइबु बे कहबे तू ताको कुंडौतलो कहिंगी आराम जाना रे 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 देखिलो बढ़िया कनेक्शन याकू माइले ताकू काटुची और ताकू माइले याकू काटुची इच्छा तो होची ए टोकी ताकू एठी तंटी टिपी शेष करी दियंती केवल मीडिया और विरोधी दल भय और बापन को राजनैतिक भविष्य तते बंचे रखिबारे बाध्य करिछि नहीं नहीं ए सी कट्टा आई मीन रिजर्वेशन केवल तते बंचे रखिछि आसंता इलेक्शन रे चिलिका विधानसभा मंडली रो पछुआ वर्ग सीट संरक्षित रहिबो और सेठी भाई बापा कहिले अजती घर झोटा घरे थाउ दरकार बेले कामरे आसीबो और तू शेषरे मोरी घरे मोरी आगरे तू मो ढोले को कोने धरदलु ए काहे की बे काहे की भूल कोने हरामजादी अबे भूलियो अबे बोझबे ढोलो यार चित्कार जेमिति के राजा घर चारी कांथ दे बोदा को न जाए और से दायित्व होची तोरो
তোর মনে রখিবা উচিত তুই রাজা ঘরে চাকরি করুছু ଆଉ ତୁ ହଉଛୁ ଏ ରାଜା ଘର ଚାକର କଥା ନାହିଁ ମୋର ସେ ଚାକିରି କଥା ନାହିଁ ସେ ମୋର ଘର ଦ୍ୱାର ଆରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ମୋ ପରିବାର ପାଇଁ ସାଲେସ୍ କରୁଥିଲି ସେତେବେଳେ ଏ ଦୁନିଆ ଏ ଚାକିରି ପାଖ ଲୋକ ଗୁଡ଼ାକ ମତେ କହୁଥିଲେ ଅର୍ଜୁନ ବଦଳରେ ଗ୍ରହଣଳା ହେଲେ ଆଜି ସେ ସବୁକୁ ମତେ ଶୁଣିବାକୁ ପଡ଼ିବନି ଆଜି ମୋ ଛାତି ବାଡ଼େଇ କହିବେ ମୁଁ ସେଇ ଅର୍ଜୁନ ଯିଏ ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି ବିରୁଦ୍ଧରେ କାନ୍ଦିବ ଉଠେଇଛି ନା ତାହେଲେ ତୁ କଣ ଚାକିରି ଛାଡ଼ିବ ତମ ପାଖରେ ଚାକିରି କରିବା ଅପେକ୍ଷା ବିଷ ଖାଇ ମରିଯିବା ସହାୟକ ନା ଭଲ କଣ କହିଲୁ ହରାମ ଦାଦା ମୁଁ ମଣିଷ ପଶୁ एमती मथा पाती सही पारंतिनी हम तम भलिया लोक ऊपर को एमती हाथ उठाई थांती हाथ हाथ उठे भूल है गला रानी और द्वितीय तरह एमती भूल हम मजा तो बड़ा काहे के बोल करथिलो वो तो शेष थोड़ा पे कोई दउजी तो आज तो मते समुद्र पाई भूले जा तमे क्षमा कर दियो मो रानी एबे राजा घर न बहु तार पाद को मो सरे रह ता हाथ धरी मु बहुत बड़ा भूल कर दे मोर राव एमिति का भूल केबे होबनी बाबू और भगवान करंतु तू मते सब दिन पाए भूले जा जीवन रे मो कथा जदि तोर केबे मने पड़े ताले भाबी नबो भाले रे पहाड़ ऊपर भासी जाउतबा सही मेघटा होची मु जे कि तो जीवन टारू अनेक दूर को भासी जीव अनेक दूर को भासी जीव अरे कौन कर जाऊ तू हे तू मते जेमिति भइलु आजी एठी तू सेमिति मार खाइबू रानी अगर मुझे हाथ लेकर उन्हें तुम और मैं बेल ने एक कोई को पिटी पिटी बाहर कौन नहीं वो पानी में वो ना को पानी में अरे वो पानी बोले कौन मैं तो भोपाल ये से बनी हमें कहो तू होई रे कोई बेल ले पेट उखड़ी बाहर करिबू ना मु तो तंती जीवी शेष कर देबे हमें कहो कोई रे कोई बेल ले पेट बाहर करिबू ना मु तो तंती जीवी शेष कर देबे अरे अरे मार मते अरे तू मते मारी रे कोन मोर मन कष्ट हबो मोर जमा मन कष्ट हबो ने रानी अरे प्रेमिका रे सिना स्त्री हे पादु हेले जसोदा मा सही पारिबु
ମୋର ଭୁଲ ପାଇଁ ମତେ ତୁ ଶାସନ କରିବୁ ତ? ଆରେ ଆରେ ମାନ ମତେ, ତତେ ରତନ ଭାଇର ନିୟମ। But